तो महाराज, सांसारिक कार्य आप करिए, पर इन सब कार्यों में आप भगवान को समय देना मत भूलिए, क्योंकि आजकल हम इन सब कार्यों को इतना महत्व दे देते हैं कि जैसे आजकल कहीं कथा होती है, आपके पास निमंत्रण आता है, खास करके पुरुष भाइयों के लिए सबसे ज्यादा इनसे ही सुनने को मिलता है। आपके पास कथा का निमंत्रण आता है तो आप पूछते हो कितने दिन की कथा है, 3 दिन की या 7 दिन की, बीच में संडे आ रहा है क्या? क्यों? उस दिन छुट्टी रहती है, दुकानें बंद होती हैं। तो भगवान को भी हम अपने अनुसार समय देते हैं कि हम कब फ्री हैं। फिर ये भी सोच लीजिए, भगवान भी आपको अपने अनुसार समय देंगे। संकट आया और आपने भगवान को याद किया, तो भगवान कहेंगे, आज तो संडे नहीं है, आज तो मुझे बहुत काम है, आज तो मैं फ्री नहीं हूं, संडे के दिन आऊंगा। तो महाराज, सोच समझ कर। पर नरसी जी री दादी नरसी जी ने लियां लियां सब मंदिर जाती, कथा, सत्संग, कीर्तन जठे भी जाती, नरसी जी ने साथ लेर जाती। और ठा पड़ जाती, ठा पड़ जाती माने ठा पड़ जाती, पतो लग जातो कि गांव में कोई संत महाराज आयोड़ो है, तो झट आपरे पोता ने लेर महाराज रे कने जाती। और डोकरी रो एक ही भाव कि महाराज कीं करो, पर म्हारे पोते ने हावळ करो, इने बोलतो करो, कीं करो पर इने आशीर्वाद दो। लाण डोकरी रो यो ही भाव। डोकरी किने कवे? डोकरी जो खूब बूढ़ी हो जावे, बाने मारवाड़ी में कवां डोकरी। तो नरसी जी री दादी डोकरी थी, खूब बूढ़ी। अब नरसी जी रे बड्डो भाई भी थो, तो उण बड्डे भाई री बहू, यानी नरसी जी री भाभी, नरसी जी री भोजाई, उण रो स्वभाव तो महाराज मैं थाने कांई बताऊं। रीस री तो एड़ी खारी, एड़ी खारी, एड़ी खारी, जणे कोई खारो काचरो है। रीस ने तो अठे बैठा राखती। रीस माने क्रोध, गुस्सा। अब गुस्सो पहले दिमाग में होवे, फिर वो सोचे समझे, इकट्ठो बने, फिर नाक पै आवे, और फिर कुछ बात हुई तो मुंह पै आवे। तो इत्तो समय तो है नी भोजाई रे पास, बा तो रीस ने अठे बैठाया राखती। अब अठे हूं लेके गुस्सो चालतो चालतो अठे तक आवे तो थोड़ो शांत हो जावे, तो शांत तो बा होणो ही नी चाहती। बा तो अठे बैठाया राखती कि कोई भी बात होती, झट रीस फिसल जीभ माथे आती और जो मन में आवे कहती रहती। दिन भर नरसी जी ने कहती रहती कि यो गूंगो कठूं आई गयो, यो बैरो कठूं आई गयो। पण नरसी जी री दादी आपरी दोरी सोरी निभावती। दोरी सोरी माने जैसे तैसे, दुखी सुखी। डोकरी रो एक ही भाव कि जब तक मैं बैठी हूं, तब तक म्हारो पोतो बोलण लाग जावे, तो मैं सुख से मरूं और म्हारा पोता री जिंदगी सफल हो जावे। अब एक दिन शिवरात्रि रो दिन थो। शिवरात्रि रो दिन डोकरी मन में विचार करे कि आपां बेगी बेगी मिंदर हालां, बेगी बेगी माने जल्दी जल्दी, कि आपां बेगी बेगी मिंदर हालां, महादेव जी रे जल चढ़ावां, फिर बाद में तो भीड़ घणी हो जावे। तो भीड़ में ठा लागे कोनी, कोई तो सामले वाळे माथे पे ही जल चढ़ा देवे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तो ये सब सोच डोकरी बेगी बेगी मिंदर गई नरसी जी ने लेर। महादेव जी रे जल चढ़ायो। जल चढ़ाने रे बाद ज्यों ही डोकरी पीछे मुड़ी कि कोणा रे मायने एक संत महाराज बैठा दिख्या। अब कोणा रे मायने महाराज ने बैठा देख डोकरी कवे, आ महाराज तो नया लागे, पहले कदे देखी कोनी। अब नया महाराज रो चाव भी बत्तो होवे। डोकरी कवे कीं कोनी, इण रो भी आशीर्वाद दिरा द्यां। डोकरी महाराज रे कन्ने जावे। अब अठे बैठा महाराज जब डोकरी ने आपरे कन्ने आता देख्या, तो महाराज कवे कि डोकरियां ने घणी पंचायतियां होवे, भजन कीर्तन तो करे नी, दूजी बातां घणी करे। के महाराज कांई बणिया, कमाई होती थी कोनी के, लुगाई लड़ती थी कांई, कांई जात रा हो, कित्ता भाई हो। तो महाराज सोचे कि माथो खासी। तो ये सब सोच महाराज झट आंख्यां मीचर बैठ गया। अब महाराज ने आंख्यां खोलता और डोकरी ने देख आंख्यां मीचता डोकरी देख ली। डोकरी कवे, महाराज तो म्हाने ही देख आंख्यां मीच ली। पण डोकरी पक्की, डोकरी महाराज रे कन्ने जावे, महाराज बैठा है, माला करे, राम राम करे। डोकरी ढूकी, महाराज राम राम। महाराज तो बोले ही नी। महाराज, जय श्री कृष्णा। महाराज तो ही नी बोले। महाराज, जय महादेव री। महाराज तो ठसके ही नी। डोकरी कवे, महाराज है की धर्म रा? राम राम ही नी बोले, जय श्री कृष्ण नी बोले, जय महादेव री भी नी बोले, हरि ओम महाराज, हरि ओम। पर महाराज तो बोले ही नी। पण डोकरी पक्की, डोकरी जावे, महाराज, ओ महाराज, ओ बापजी, महाराज, ओ महाराज, ओ बापजी। महाराज मन में विचार करे कि मैं राम राम करूं कि माला फेरूं, पण डोकरी तो एकल ढूकी। डोकरी कवे, महाराज, ओ महाराज, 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 महाराज, ओ, ओ, ओ। महाराज कयो रे। महाराज मन में विचार करे कि जे मैं अपनी आंख्यां नी खोली तो मैं ही म्हारो मंत्र भूल महाराज ओ महाराज करण लाग गयो। अब महाराज आंख्यां खोली। महाराज कवे, बोल माई, कांई काम है? महाराज, डोकरी कवे, म्हारे कीं काम कोनी, मैं थारा कोई दंड कमंडल थोड़ी ना खोसती। महाराज कवे, तू म्हारा दंड कमंडल तो नी खोसती, पर म्हारो जीवो तो खोस लियो। महाराज ओ महाराज करे, बोल कांई काम है? डोकरी कवे, म्हारे कीं काम कोनी, म्हारो तो ओ पोतो है, वो मुंडा हूं बोले नी, काना हूं सुणे नी, इने आशीर्वाद दो, इने हावळ करो, इने बोलतो करो। महाराज कवे, कठे थारो पोतो? अठीन ला। अब महाराज नरसी जी ने आपरी गोदी में बिठाया और गोदी में बिठाए महाराज नरसी जी रे माथे पर हाथ फेरिया। महाराज कवे, डोकरी, थारो ओ पोतो तो भगवान रो बहुत बड़ो भक्त बणेलो। डोकरी कवे, ए ल्यो, कांई आशीर्वाद देवो? मुंडा हूं बोले नी, काना हूं सुणे नी, भक्ति कांई टांगड़ा हूं करी? महाराज कवे, नी, ओ खूब भक्ति करे। और महाराज नरसी जी रे कान में धीरे से बोलिया कि बोलो बेटा राधे कृष्ण, बोलो बेटा राधे कृष्ण। महाराज रो तो कैवणो होयो कि जन्म रो गूंगो नरसी, राधे कृष्ण, राधे कृष्ण। बोलिए खाटू नरेश की, बोलिए सांचे दरबार की। अब महाराज आशीर्वाद दे दियो। अब डोकरी रे परचो परो कि बाबो है तो साचो। चमत्कार ने नमस्कार है भाई, जो इण समय चाल रह्यो है। तो डोकरी कवे, महाराज, थे तो जबरा आया, थे तो म्हारी शिवरात्रि री पूजा सफल कर दी। हालो, हालो, घरे चालो। म्हारो बड़ो पोतो बड़ो अफसर है, थाने पूरो गांव घुमाऊं, बढ़िया भोजन कराऊं, हालो। महाराज कवे, म्हे तो कीं घरे हालां नी माई। डोकरी कवे, कीं न कीं तो देऊं। अब डोकरियां रे कने अठे एक जेब होया करती पल्ला में, अब भी होवेगी। अठे एक जेब होया करती। ज्यादा पीसा तो नी होवे, पर काम रे हिसाब हूं पीसा होवे। डोकरी कवे, कित्ता रुपया धरूं? 10 रुपया धरूं? पैर कवे, महाराज है, 10 रुपया रो कांई करसी? 10 रुपया उस समय बहुत बड़ी बात थी। 10 रुपया माने उस समय बहुत बड़ी बात थी। तो कवे, 10 रुपया रो कांई करे, महाराज है, 5 रुपया धरूं, 2 रुपया धरूं, कित्ता रुपया धरूं? महाराज समझ गया कि डोकरी रे देण री मन में कोनी। महाराज कवे, मैं नी लूं। नी लो, जणा ठीक है। अब तो महाराज डोकरी सन्नाट करती दौड़ी आई, तो जणा होले होले आई, अब पोतो हावळो होई गयो। और डोकरी रे दो दो खुशी होईगी, एक तो पोतो हावळो होई गयो और दूसरी महाराज पीसा कोनी लिया। बीपी ने डायबिटीज सब उतरगी। अब डोकरी गांव वालां ने कवे कि म्हारो पोतो बोलण ढूकगो, म्हारो पोतो बोलण ढूकगो, म्हारो पोतो बोलण ढूकगो। डोकरी घरे जावे, घरे जार भोजाई ने कवे, देख देख, थारो देवर बोलण ढूकगो। भोजाई कवे, जन्म रो गूंगो केड़ो बोलण ढूके? आ, अठी ने आ, बोल के बता थारी भोजाई ने। जहाँ नरसी जी बोलिया, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। भोजाई कवे, बोले तो है, पर कुण है राधे कृष्ण, कुण है राधे कृष्ण? अब कथा में जावे तो ठा पड़े नी कुण है राधे कृष्ण। कथा कीर्तन में कदे गई नी, न्यू ठा पड़ी नी।